हेलो साथी सब, केना छै हाल खबर। तऽ आइ हम अहाँ सबके देखा रहल छी अमन से आईफोन ऑर्डर आयल है डिलीवरी। तऽ एकरा अनबॉक्सिंग करके देखा रहल छी केना केना करके एकरा पैक कैले है, केना केना करके भेजले है से देखा रहल छी अहाँ सबके। ये देखू हम डिब्बा ओपन कर रहल छी बॉक्स एकर। बहुत हमरा हिसाब से बहुत बढ़िया से पैकिंग करके भेजले है, नून वाला। देखो एक के भीतर फ़ोन है एप्पल के 15 प्रो मैक्स, और एकर क्वालिटी देखो पैकिंग के पर से प्लास्टिक लगायल है। एक बाद ही सिम प्रोटेक्टर भे गेल ग्लास आईफोन के, और ये भे गेल फोन। देखो कितना मस्त तरीका से पैकिंग कैले है। दोसर पार्ट में एकर ओपन करके दिखाएब। धन्यवाद।